गरीब घर के बड़ा बेटा उम्र से पहिले बड़ा हो जाला। जब दूसर लइका सपना देखत रहेला तब वो घर के हालात देखत रहेला। काहे कि ओकरा पता होला माई के दवाई बाकी बा, बहिन के पढ़ाई बाकी बा, बाबूजी के कर्जा बाकी बा। यही से वो अपना सपना से पहले घर की जरूरत पूरा करे निकल पड़े। दिन में काम, रात में चिंता। बाकी सबसे ज्यादा डर तब होला जब माई पूछेगी, बेटा थक गइल बाड़ा ना? और हंस के कहेला, ना माई सब ठीक बा। कहे कि वो ना चाहेला कि माई परेशान। गरीब घर के बेटा रोएला भी त सोच के रोएला। कहे कि वो खाली बेटा ना, पूरा घर के उम्मीद होला।